जरूरत रई, रई कि मला तेंगा नीम। लेकिन इन्ना निमन बआ चाहोन एन कि नंग्है समाज नू मानिम झारखंड अलग मन्ना ती पहले प्रार्थना सभा बरचा और मानिम पूरा विश्व नू, पूरा देश नू, पूरा भारत राज नू नंग्है पड़हा और प्रार्थना सभा के माध्यम ती इन्ना जगवाना गही प्रयास नंजर, चूट नंजर और ये चीरा झंडा नीम एरा लगी रअदर। चीरा झंडा कुन चितरंजन झा तेंगा लगियस कि ये अगर नीम एरा लगदर तो सत्य की प्रतीक हके, क्रांति और शांति की प्रतीक हके। नीम एरा एकासे चंदो एथरा लगी रई, एकासे बीड़ी एथरा लगी रई, अन्ने नंग्है झंडा रई, तो अन्ने नंग्है पड़हा गे भी, नंग्है जेते भी पड़हा रई, हुरमी पड़हा गे अपन अपन प्रतीक चिन्ह रई, अपन अपन पहचान चिन्ह रई, अपन अपन शक्ति रई, इदिन नंगा अख़ना की जरूरत रई। लेकिन एन ओन्टा कमी एरदन नंग्है समाज नू कि नाम कुन्दरा अन्नु अरखी, खेआ अन्नु अरखी, ए अरखी एकासे बंद ननो, एकासे उपाय नन्ना लग्गो, अरखी एकासे बरचा नंग्है समाज नू, ने अरखी चिच्चा हरो, ने एन्दरा गे तेंगिया हरो, निमन एन तेंगा चाहोन, कम समय नू निमन तेंगा चाहोन, कि एका आलर निंगा गे अरखी झरा चिच्चर, और आलर इन्ना बढ़िया से परफ्यूम लगा के, टोपी लगा के कुद्दा लग्गा रअनर, और नीम अरखी झरा नू डुबुरका रअदर। एन पड़हा ती आज्ञा नना चाहोन, अपन अपन पड़हा नू नीम एन्ने सतर्क नना चिआ, कि महुआ का दारू नहीं चलने वाला है समाज में, अब पड़हा उसको कूच के मारेगा। ये चीजें नंगा गे नन्ना की जरूरत रई। एक बात तेंगा नीम, एक इन्ना नंगा नीम नंजर नंजर हरो, जब एका बाकी राजा राजवाड़ा की शासन रहचा, आ बाकी जिमदारर गुइयम निंगा गे खंडेरआ लगियर, नेनेला लगियर, आर गही एड़पा बलिन एरा गे उइया लगियर, ओन्टा नई सन उइया लगियर, ओन्टा धोबी सन उइया लगियर, तिल्ली सन उइया लगियर, निंगा तमाम प्रकार के ठाकुरारिन उइया लगियर, और एरा लगियर कि ये लाल राजपूत सिंह लोग का काम करेगा, और आदिवासी लोग नीम भी धागर गोहला उइया लगियर। लेकिन इन्ना अख़ना रई, अदिन ईरियर कि आदिवासी लोग राड़ है, राड़। आदिवासी लोग पहलवानों का पहलवान है। आदिवासी लोग लड़ना है। आदिवासी लोग लड़ के अपना हक अधिकार लेने जानता है। अगर आदिवासी का हक अधिकार छीनना है, लूटना है, तो उसको एक बोतल दारू दे दो और उसको झुका दो, उसका धन दौलत, जमीन जायदाद, हक अधिकार सबको छीन लो। ए ने चिच्चा, नीम मेंजका तो कलाल, कलाल जात मन्नर, असन जिमदार बाचर कि हे, जाओ, आदिवासियों को तुम झुकाना है, तुम ऐसे आदिवासी को तीर और बंदूक से नहीं झुका सकते हो, गोली से नहीं झुका सकते हो, तुम उसको झुकाओगे, जहाँ उसका जतरा और मेला लगेगा, जहाँ पर वो मेला लगा रहा है, जतरा लगा रहा है, तुम ऐसा करो, जाओ तुम महुआ चुन के लाओ और वो महुआ को तुम दारू चुआओ और उसका जतरा में लेके चढ़ाओ, तब आदिवासी लोग खरीदेगा, पिएगा, झूमेगा, नाचेगा, आपस में लड़ेगा और अपना बेटी बहन को बेचेगा। आ कलाल निमा गे चिच्चका रअनर अरखी। नीम सोचा ओंगदर, अब नन्ना समाज निंगा गे अरखी कमअर की चिच्चा, और आर इन्ना टोपी लगा के, परफ्यूम लगा के, बढ़िया से कुद्दा लग्गा रअनर, और नाम नंग्है पहान पुजार महतो पैंभरा कोटवार समाज ता अगुवर नीम एरा, नाम एकाता ढोड़हा नू खतरा लग्गदत हरो, तो नंगा गे अरखी झरन, अरखी, पेश करके अरखी बओन, अरखी नन्नर चिच्चर, नन्नर ती नाम सिखरकत, और इन्ना बआ लग्गा रअदत कि आदिवासी लोग जन्मता है तब भी बढ़िया दारू पीता है, मरता है तब भी दारू पीता है। कहाँ है? सबसे अगर पवित्र है, पवित्र रई, तो अम्म रई, नीम अम्मन पवित्र समझा, ए अरखी पवित्र मल्ला। इदिन नाम एकासे हेबड़ो, नीम सोआ, इदिन पूरा मदगिन नीम हेबड़र, अरखी कमर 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 तेंगा, अरखी मल्ला कमना, एका गाना मा कमोर अरखी, तेंगा खंगा ठुआ जल्दी, कमर कमर कमोर। एरा, आयम बगे मा, कहाँ ठुआ जल्दी, आय? अरे भैया, नंगा मदगी की लट्ठा मोखा, अरे, मदगी की लट्ठा, लट्ठा नी मोखा, मदगी नंगा गे चूर्ण कमा, नंगा च्यवनप्राश कमा मदगिन, और एन्ने लेखा नीम खत्ता नंगा तो कान वर्गा, तब नाम बछरआ ओंगदत, इतना बहुत कोहका सभा ननोत, जुलूस ननोत, नाम मल बछरओत, से ले नंगा अरखिन तरकुटी नन्ना रई, से ले बग्गे मल बओन, बेड़ा कम रई, और इन्ना जितना भी ए प्रोग्राम नू सहयोग नंजर दा नंग्है जगराम ददासिन और नंग्है चितरंजन भइयोसिन और तमाम इय्या ता छठ पड़हा गही आंगड़े महतो पहान पुजार पैंभरा कहतो करतहा जितने राजा रअनर जमारिन बहुत बहुत धन्यवाद चिओन और जितने बरचका है अयंग बंगारिन जितने नृत्य मंडली रई जमारिन नाम बहुत बहुत धन्यवाद चिओन। जितने है यूट्यूबर रअनर, सोशल मीडिया चलवा लगी रअनर, जमारिन धन्यवाद चिते हुए, एंग्है कत्थन इसन मुंजा चाहदन।